તો ચેનલ સબસ્ક્રાઈબ કરજો વિડીયો લાઈક કરજો કારણ કે આપણી ચેનલમાં તમને દરેક વિષયના પેપરના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્રાપ્ત થઈ જશે તેમજ પીડીએફ મળી જશે ઘણા નવા મિત્રોનો પ્રશ્ન હશે કે આ સર ક્યાંથી મળશે તો વિદ્યાર્થી મિત્રો વેદ ડિજિટલ એજ્યુકેશન નામની આપણી એક એપ્લિકેશન પણ છે કે જેમાં હાલની અંદર બે લાખ સાઠ હજારથી પણ વધુ વિદ્યાર્થી મિત્રો એમાં જોડાયેલા છે બરાબર તો ગુગલ પ્લે સ્ટોર ઉપર જઈ જ્યાંથી ગેમ ડાઉનલોડ કરો ત્યાં જઈને વેદ ડિજિટલ એજ્યુકેશન નામની એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરો મોબાઈલ નંબર નાખી દો સેન્ડ ઓટીપી કરશો ચાર આંકડાનો નો ઓટીપી આવશે બરાબર તો પેડ ની અંદર પેપર સેટ મળશે એક્ઝામ પેપરમાં એકમ કસોટીના પેપર મળશે ત્રણ થી બારમાં ત્રણ થી બાર ધોરણના વિડીયો મળશે એમાં તમારા ધોરણમાં તમારે જવાનું એટલે વિષય પ્રમાણે વિડીયો મળશે પાઠની સમજૂતી તેમજ આવતા સાતમા ધોરણના વિડીયો પણ તમને ત્યાંથી ધોરણ પ્રમાણે મળી जैसे चलो तो तुमने जवाब साथ प्रयत्न कर निम्नलिखित पंक्तियों के भावार्थ अपने शब्दों में लिखिए जो तो जरूरी नहीं कि पाठ्य पुस्तक प्रमाण बैठू लखो तारी रीते लखी सको हम न सोचे हमें क्या मिला है हम ये सोचे किया क्या है अर्पण फूल खुशियों के बाटे सभी को सबका जीवन भी बन जाए मधुवन तो हमारे मन में कभी ये विचार न आए कि हमें क्या मिला है यानी कि खुदा ने हमको क्या दिया है हम सदा यही सोचे कि हमने क्या किया है खुदा ने हम को ये जमीन पर भेजा है तो हमने समाज को क्या दिया सभी को खुशियों के फूल देकर सबका जीवन उपवन यानी कि बाग बगीचा जैसा सुंदर बना दे बचत समय की और शक्ति की अब विकास का जादू है नए नए उपकरण बनाए नूतन अनुसंधान की तो विज्ञान की नई खोजों के कारण समय और शक्ति की बचत हो रही है नए उपकरण विकास के जादू के समान है विज्ञान की नई खोजें हमारे लिए आशीर्वाद समान है प्रश्न दो प्रश्नों के उत्तर लिखिए किन उपकरणों के माध्यम से संदेशा व्यवहार हो सकता है तो एक किन्नी जगह तुम्हारे शो लखवा टेलीफोन मोबाइल फैक्स ईमेल और इंटरनेट के माध्यम से સંદેશા વ્યવહાર હોય સભી ક્યાં બાટના ચાતે હે તો વિદ્યાર્થી મિત્રો અને હા શિક્ષક મિત્રો કે વિદ્યાર્થી મિત્રો જો આ કોઈ વિડીયો જોઈ રહ્યા હોય તો એમને એક વિનંતી છે બરોબર જે તમારા માટેની છે કે તમારું જે પણ કઈ વ્યવસ્થિત પેપર લેવાઈ જાય તો એની પીડીએફ વ્યવસ્થિત બનાવી આપણો અહીંનો એક વોટ્સએપ નંબર છે એ નંબર ઉપર નેવું નવ ત્રાણું પિસ્તાલીસ છ પિસ્તાલીસ આ નંબર ઉપર વોટ્સએપ કરવા વિનંતી કે જેથી કરીને ખાસ યાદ રાખજો મિત્રો જેથી કરીને તમારે જરૂરી જે કંઈ તમારા પેપર આવશે એ પેપર આપણે ફ્રીમાં મૂકી દઈશું ક્યાં તો કે આ એક્ઝામનું નું છે ફોલ્ડર એમાં ફ્રીમાં હશે તો તમારે તૈયારી કરવા માટે ત્યાંથી મેળવી શકાય એનો કોઈ ચાર્જ લેવામાં આવશે નહીં सही वाक्यांश चुनकर वाक्य फिर से लिखे इतनी शक्ति हमें देना दाता मन का विश्वास कमजोर होना तू हमें ज्ञान की रोशनी दे प्रश्न के उत्तर संक्षेप में लिखे आप प्रार्थना में ईश्वर से क्या मांगते हैं तो हम प्रार्थना में ईश्वर से मांगते हैं कि हमसे कोई गलती न हो और हम सभी का जीवन खुशियों से भर दे हम किसके बारे में सोचना चाहिए तो हमें किसके बारे में सोचना चाहिए तो हमें यह नहीं सोचना चाहिए कि हमें दूसरों से क्या मिला है बल्कि यह सोचना चाहिए कि हमने दूसरों के लिए क्या किया है अगर प्रश्नों के उत्तर लिखे समय और शक्ति की बचत कैसे होती है तो कंप्यूटर जैसे वैज्ञानिक उपकरणों के प्रयोग से समय और शक्ति की बचत होती है त્યાર પછી છે બીજો સવાલ કમ્પ્યુટર ઓર ઇન્ટરનેટ સે હમે ક્યા લાભ હુએ હે તો એનો જવાબ લખવાનો છે કમ્પ્યુટર સે બડી સે બડી ગણના ભી পলક ઝપકતે હી હો જાતી હૈ બટન દબاتے હી બેંક મે આપકા પૂરા ખાતા સામને આ જાતા હૈ ઘર બેઠે રેલવે ઓર હવાઈ સફર કે ટિકિટ બુક کرا સકતે હે ઘર બેઠે મુદ્રણ કાર્ય કિયા જા સકતા હૈ સેના શિક્ષા આદિ તમામ ક્ષેત્રો મે કમ્પ્યુટર કા ઉપયોગ वरदान सिद्ध हुआ है इंटरनेट जानकारी का भंडार है इसमें किसी भी क्षेत्र से संबंधित पूरी और प्रामाणिक जानकारी मिल सकती है। त्यार छे। को पढ़कर के उत्तर तो विद्यार्थी मित्रों पेरेग्राफ आप के प्रश्नों बराबर पुराने जमाने में इराक की राजधानी बगदाद में एक व्यापारी रहता था नाम था उसका अली ख्वाजा व्यापार करते करते जब उसके पास एक हजार सोने की मोहरे इकट्ठी हो गई तो उसने मक्का शरीफ की यात्रा का निश्चय किया वह अकेला रहता था, उसने अपनी जमा पूंजी अपने, अपने मित्र के यहाँ रखने का निश्चय किया यात्रा के खर्च के लिए अपनी सौ पांच सौ मोहरे अलग रख ली उसने अपना प्रवास शुरू किया पांच सौ मोहरे अलग रख ली उसने अपना प्रवास शुरू किया तो किस जमाने की बात की गई है तो पुराने जमाने की बात की गई है इराक की राजधानी का नाम क्या था इराक की राजधानी का नाम बगदाद था व्यापारी का नाम क्या था तो व्यापारी का नाम अली ख्वाजा था अली ख्वाजा ने कहा कि यात्रा ने की यात्रा का निश्चय किया अली ख्वाजा ने मक्का शरीफ की यात्रा का निश्चय किया यात्रा का समानार्थी शब्द परिच्छेद में से ढूंढकर निकालिए तो यात्रा का समानार्थी होता है प्रवास क्या होता है प्रवास चलो आगे निम्नांकित परिच्छेद में से तीन मुहावरे ढूंढिए और उनके अर्थ देखकर वाक्य में प्रयोग कीजिए तो आंखों का तारा तो बहुत प्यारा होना लाडला होना कमर कसके तो तन तोड़ मेहनत करके अच्छी तरह तैयारी करना ईद का चांद बहुत दिन बाद कभी कभी दिखाई देना ईद का चांद उचित जोड़े बनाइए तो ये क्या है चार आठ दो हजार ग्यारह दिनांक ये छह आंकड़े का पिन कोड ये जिला कच्छ और ये पता सरनामा चलो ये क्या है तो फूल तोड़ना मना है फूल तोड़ना मना है कूड़ा कूड़ेदान में डाले दूसरा तीसरा न्याय चौथा शांति रखे प्लीज साइलेंट ओके केवल प्रज्ञा चक्षु के लिए निम्नलिखित व्यापार व्याक्यो का मातृभाषा में अनुवाद कीजिए मेरा घर सूरत में है मारु घर सूरत मा छे। लेखक कहानी लिख रहा है लेखक वार्ता लिखी सिया पढ़ रही है सिया भणी रही है अन्विषा कहानी सुन रही है अन्विषा वार्ता सामली रही छे। जंगल में शेर है जंगल सिंह है चलो निम्नलिखित विषय पर अपने अपने विचार लिखिए गांधी बापू के बारे में आप क्या जानते हैं तो विद्यार्थी मित्रों मित्रोंखानो गांधी जी हमारे राष्ट्रपिता है गांधी जी का पूरा नाम समर्पित कर दिया था गांधी जी ने हमारे देश को आजाद कराने के लिए कई आंदोलन किए थे गांधी जी ने अच्छुता तो के उद्धार के लिए कई काम किए थे गांधी जी को बापू के उपनाम से जाना जाता है आप अपने जेब खर्च का उपयोग किस प्रकार करते हैं तो मैं अपने जेब खर्च का उपयोग बहुत सोच समझ कर करता हूँ पढ़ाई और खेल के लिए जो चीजें आवश्यक है उसे ही खरीदता हूं और मैं जरूरतमंद लोगों को मदद करता हूं त्यार उदाहरण के अनुसार प्रास वाले शब्द लिखिए तो लिखवाना छे इधर उधर आना जाना आज कल देखकर सुनकर देने वाला लेने वाला सपूत कपूत અનુસાર સંયુક્ત તો અહિયાં તમારે કમેન્ટ કરવાનું છે શું લખી શકાય ચલો નિમનલિખિત ચિત્રકો દેખ કર કહાની લિખીયે તો હવે તમારે અહીંયા જંગલનું સરસ મજાનું ચિત્ર છે બરાબર પક્ષી છે ઉંદર છે કાચબો છે હરણ છે આ બધા મિત્રો છે હું તમને ગુજરાતીને કહી દઉં બરાબર હવે એક વખત હરણ છે એમાં કોઈ શિકારી અને હરણ છે એમાં ફસાઈ ગયું છે તો અહીંયા તમે જોઈ શકો છો હરણ છે છે ફસાવી દીધું એટલે એના મિત્ર જે છે એ આવે છે બરાબર તે તમે એ જોઈ શકો છો કે ભાઈ ઝાડ છે એ ઉંદર કાપે છે અને પછી શિકારી આવે જોવે છે તો હરણ ત્યાંથી નાસી ગયું હોય છે એટલે આ રીતે તમે વિદ્યાર્થી મિત્રો એમાંથી लखी सकशो बराबर खास तमारा मित्रों दोस्तों ने चोक्कस से तमे शेयर पण करी सकशो जो ये आपणे आगळ वधीए हवे निम्नलिखित नि, निम्नांकित घटना को अपने शब्दों में लिखिए क्या आपने भी कभी अपने माता पिता के सामने गलती स्वीकार की है उस घटना को अपने शब्दों में लिखिए तो हाँ मैंने अपनी गलती अपने माता पिता के सामने स्वीकार की है एक दिन जब मैं घर में खेल रहा था तब मुझे मुझसे दीवार पर लगी हुई खड़ी टूट गई मैंने यह बात तुरंत अपनी माता को बता दी आप स्कूल के मैदान में खेल रहे और आपके साथी को पैर में नोच आ गई तो आप क्या करेंगे लिखिए तो स्कूल के मैदान में खेलते समय किसी साथी को मोच आ गई तो सबसे पहले मैं स्कूल के प्राथमिक उपचार पेटी में से मलहम निकालकर मित्र के पैर पर लगाऊंगा દર્દ જ્યાદા હો તો પાસ કે અસ્પતાલ મેં લે જાઉં બાદ કરે તમારે વધારે તૈયારી માટે પેપર જોતા હોય તો આપણે જે વાત કરીએ આપણી એપ્લિકેશન છે મેળવી શકશો અને તમારા મિત્રો દોસ્તોને શેર કરી શકશો બધાને ખુબ ખુબ શુભકામનાઓ સારા માર્કસ માટે અસ્તુ જય હિન્દ જય ભારત ઓલ ધ બેસ્ટ